जय जोहार, राम राम संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे जेठउनी तिहार, जेला देवउठनी त्योहार भी बोले जाथे। संगवारी हो, सबसे पहली आप मन ला देवउठनी एकादशी एवं तुलसी विवाह के गाड़ा गाड़ा बधाई एवं हार्दिक शुभकामनाएं। संगवारी हो, आज के ब्लॉग में ज्यादा कुछ नहीं है, जेठउनी तिहार, देवउठनी त्योहार के ही रिलेटेड वीडियो है। तो हमर ब्लॉग में एंड तक बने रहो। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक नहीं करे हो तो लाइक करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो संगवारी हो, मिलथन आप मन ला सीधा वीडियो के तरफ। संगवारी हो, ए साइड ला देख सकथो, मस्त लाइट लगा के सजावट हो चुके हे। और ए साइड ला देख सकथो संगवारी हो, तुलसी माता और शालिग्राम भगवान हवे। संगवारी हो, अभी आ चुके हे मोर पास तोरन, तोरन ला अभी सजाथन मस्त। संगवारी हो, तोरन ला लगाए के बाद देख सकथो आप मन, कुछ इस तरह से दिखत हे, मस्त दिखत हे। अउ एती बर तुलसी माता अउ हमर शालिग्राम भगवान हे। ए साइड हमर नवग्रह देवता अउ ए साइड कलश देवता हे। संगवारी हो, देख सकथो, मस्त सजावट कर चुके हमें ह। तोरन बस लगा हूँ, लाइट ला दीदी लगाइस हे। संगवारी हो, मिलथन आप मन ला सीधा तुलसी माता अउ शालिग्राम भगवान के पूजा के टाइम। काय दे बाबू ते, हाँ? अउ कते मेर फोड़बे गा? चल लेन लगा ना त गा, फोड़बो। माचिस गा? काय फटाका धरत बाबू, आहा दे? काय फटाका धरत रे भाई? लहसुन फटाका धरे हा? संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हे, अउ आप मन ला देखात हूँ मस्त नजदीक से। संगवारी हो, देख सकथो यहाँ से मस्त भगवान ला प्रसाद वरसाद भोग वोग लगाए हन। अउ ए साइड हमर तुलसी महारानी अउ शालिग्राम भगवान के विवाह हो चुके हे। अउ एती बर हे प्रसाद, जेला भोग लगा चुके हन। एती बर हमर घर के लड्डू गोपाल महाराज मन हवे। ते प्रसाद खाबे बाबू? कतेक कन खाबे रे भाई? एक कन खाबे? अरे। पूजा कर। त पूजा होगे गा? पूजा होगे। त? खाबो। प्रसाद खाबो? त खाबे न रे भैया, रुक न त गा। अभी रुक, 2 मिनट रुक, हाँ? खाबे नहीं? संगवारी हो, उम्मीद करत हूँ आज के ब्लॉग आप मन ला पसंद आइस होही, अच्छा लगिस होही। ज्यादा कुछ तो नहीं रहिस हे संगवारी हो, जेठउनी एकादशी अउ तुलसी विवाह के त्योहार रहिस हे आज। एकर पूजा पाठ के वीडियो ला आज के हमर ब्लॉग में आप मन देखे हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, अच्छा लगिस होही त कमेंट करो। हमर चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो। तो संगवारी हो, मिलथन नवा अउ तबाही वाले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।